जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी सीजी ब्लॉग में स्वागत कर। जोहार संगवारी हो, आप मन लगत होही कि कैसे खांसत हे कहिके, तो संगवारी हो, मोर तबीयत कुछ दिन ले बिल्कुल भी ठीक नहीं रहिस हे एकदम, मतलब कि संगवारी हो, एकदम से मतलब कि सर्दी एकदम मोला जकड़ ले रहिस, तेकर वजह से मैं वीडियो नहीं बना पात रहेंव, है ना। आप मन ला बतावत हों संगवारी हो, अउ मैं अभी कोरबा में ही हूँ, पापा मन के घर में, अउ मैं अपन अभी घर नहीं गे हवं, जो कि है ना, तो संगवारी हो, घर नहीं गे हवं मैं अभी, अउ मैं जाने वाला हूँ कल, काबर के कल कमरछठ उपास संगवारी हो, त मोला उपवास रहना है, तेकर सेती मैं जाहूँ मैं ह कल। आज बहुत मतलब कि संगवारी हो, रात के भी पानी खूब गिरिस हे एती बर, है ना, त पानी गिरिस तेकर वजह से अउ ज्यादा सुबह नींद पड़ गिस हे, अउ खांसी भी एकदम बढ़ गिस हे। तेकर सेती मरावी जी भी फोन लगा रहे संगवारी, जाओ कि नहीं, तो बोलिस तबीयत ला अपन देख के आ कहिसे। तेकर सेती संगवारी हो, मैं कहेंव कि अब तो जाना ही, अब ज्यादा वो नहीं है जरूरी, एकदम ज्यादा ही मात्रा में एकदम खांसी संगवारी हो। त काढ़ा बड़ा बना के पिए हन, सब कोई ला हो गया हमन ला, है ना। काढ़ा बड़ा बना के पिए हन संगवारी हो, है ना। त एदे पियत हों अउ थोड़ा अच्छा लगिस हे मोला। अब ओकर बाद हमन मतलब कि सब कोई पिए हन संगवारी हो, काढ़ा बना रहे हों त मैं, जैसे मैं वहाँ बनात रहे हों, दालचीनी डाल के, गुड़, दालचीनी, लौंग, इलायची, है ना, ये सब मस्त कुटेल के, मतलब कि अच्छा से पीस के ओकर मैं ह बना रहे संगवारी हो काढ़ा, त काढ़ा ला मैं पिए हन, है ना। मोर चेहरा भी सूज गे हे। अउ मोर भाई ह बिलासपुर ले संगवारी हो, त का कहथे, हाँ, चंद्रहासिनी गे रहिस, त का कहथे, तोर चेहरा ह कैसे बढ़िया दिखत हे चुक चुक ले। तब एक चेहरा ला छोड़ भाई, मतलब कि संगवारी हो एकदम उतना फिर पसीना पसीना रहे, तो एकदम थोड़ा सा पसीना थोड़ा दूसरा दिखत रहिस ना। फिर थोड़ा देर बाद, ए तोर चेहरा कैसे दिखत हे? त संगवारी हो ऐसे कुछ दिखत रहिस हे ना। त ये दे प्रसाद लेके आए हे मोर भाई ह, है ना, चंद्रहासिनी लेके आए हवय। अउ आते ही, आए के बाद ओकर बाद नहा धो के ओकर बाद एदे दिस हे मोला। अउ ओमन कुछ काम से गे बाहर, पापा अउ भाई, है ना, अउ छोटी गे हे स्कूल संगवारी हो, अउ घर में मैं हवं अकेला। अभी टाइम होवत हवय 3:30 संगवारी हो। ओकर बाद ओती बर बहुत घटा करे हवा। बाहर जाथे संगवारी हो, बाहर में कान में हवा पड़त हे ना, तो एकदम से अजीब से लगत हे मोला, तेकर वजह से मैं ह अइसने करत हव। अउ पंखा ला मैं ज्यादा नहीं चलाओं संगवारी हो, ज्यादा पंखा चलथे त मैं खुद चिल्लात हव कि पंखा बंद कर। अउ घर में भी मैं अइसने संगवारी हो, घर में त टोपी लगा लेथव, मतलब कि कान में जाथे ना त अउ दर्द जैसे लगथे मोला, तेकर वजह से ना घर में तो टोपी लगा रहिथव, पर मोला अउ इहाँ ला काय संगवारी हो, मैं ह नहीं लगाया, है ना। तो संगवारी हो, तो ये मोर एक छोटे से ब्लॉग रहिस हे, आज के इतने तक ब्लॉग हे संगवारी हो ना। तो संगवारी हो, आप मन से, तो बस आज बस अतना ही बस हे संगवारी हो आज की वीडियो, है ना। संगवारी हो, अतने ही आज के एक छोटी सी ब्लॉग हे, है ना। तो संगवारी हो, अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगी तो लाइक कर दे, कमेंट कर दे, शेयर भी कर दे। और हाँ संगवारी हो, जेमन नवा देखत हो मोर चैनल, तेमन सब्सक्राइब कर दो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।